तो तनी नए लय मैं बाबा के हमने के बुलावे के कहे के जानी हो जा हां त लोग कहल कि तनी ब्याजी निर्गुण पूर्वी तो होकबे करी हां तनी नौको संग संग नया लयकन खातिर भी कुछ हो जाओ हां तो हमने के नावका लय में भगवान गणेश जी के बुलावे हां नावका हां नावका अच्छा नावका पुरनका में कोनो विशेष अंतर नहीं खडियन भैया हां अतने अंतर बा हां अतने अंतर बा मात्र जे पहले हमने के भुइया बैठ के खातर नहीं जा पाती में बोरा पर हां तिलक तिलक बियाह परी जी तो बोरा बिछा के बैठा के खियावल जाए हां आ उहे खानवा ए बेरा दौड़ दौड़ के खाए के हां कुत्ता खाने अतने अंतर बा जे पहले हमने के यहां शादी बियाह परी हां त खाना बनावे खातिर घर ही के लोग बनाई गांव के लोग बनाई नचनिया नाचे खातिर साटा कइल जाई ए बेरा खाना बनावे खातिर खियावे खातिर बाहर से बुलावल जाता आ नाचे खातिर घर ही के लोग अपन डीजे पर नाच लेता अतने अर्थ हो गया हां गीत संगीत के दुनिया देखी हां का भइल जाता पहले हमने के जौन गीत संगीत होखे हां काका चाचा भाई भतीजा बेटी बहन महतारी एक संगे बैठ के हां आ फुल साउंड क के अच्छा आ तब गीत लोग सुने कैसे कहवा गईली लड़ी कैया हो तनी हमके बता दो हम त परी तोहरा पैया हो तनी हमके बता दो कहवा गईल लड़ी कैया हो तनी हमके बता दो आज लड़िकाई कहाँ गई हमने के खोजल जाए तो मिली ना कहियो जब याद पड़ेला तब बुझाला कि हमने के लइके रहती सब तो ठीक रहे काहे के देखी लइकाई कहाँ खोजत अंगना खोजनी ओ सरवा में खोजनी जाके बगिया बगीचवा में खोजनी करके हम तो जतन हार गईनी करके हम तो जतन हार गईनी ना मिलल कोनो ठैया हो तनी हमके बता दो कहवा गई लड़ी कहिया बाकी आज ऐसा नहीं संगीत होता कैसन अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम तुम्हें पाकर सारी दुनिया से रिश्ता तोड़ देंगे हम अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम भाई तो जमाना छोड़ देवे तो रहोगे कहाँ चांद पर डेंगू कोटवा हिला के खाली खुशी तो देख ले बढ़ाई रहे दी ना के लय हो कौन हो जान ले बोका कहां से लो का देखे लो ऐसे हंस के जान ले बोका कहा जी कोट भाषा जन नहीं खे कहले तन हुआ तो अच्छा ना बबुआ आचरा में बांधल दिल बा बांधल रहे हां त लइका बाबा से उसके बात ए बाबा आई सुमिरन में बाबा गणेश सभा में बरसात रही सभा में बरसात रही
बाबू वीरेंद्र सिंह जी हाँ जी हमरा के आशीर्वाद देनी, हाँ हजार हजार रुपया दे के हमरा के सम्मानित करनी। हाँ दुनिया के मलिकार वहाँ के हाँ मनोबल के हमेशा बढ़ावत रही, हाँ निरोग रखे के कृपा करी, निरोग रहे खातिर। हाँ आई गणेश भगवान के पूजा हो भैया हाँ तो हमने के परंपरा रहल बा डीएन भैया, हाँ जी हमने हिंदू समाज में भगवान गणेश जी का पूजा होला होला तो मैं हमने का दान दक्षिणा दे ही ले संसार हाँ ना बाबू। हाँ जी ताज रंजीत भैया के है प्रोग्राम होता तो रंजीत भैया के भी दायित्व तो बनता, हाँ जी गणेश पूजा लगे कहल हमने के फर्ज बा। हाँ लड़का कलश के बा ए बाबा हम सुन ले बानी। हाँ कार्तिक जी भाई राव पार्वती माई राव पिता महेश जी कहानी। कार्तिक जी भाई राव हाँ पार्वती माई राव हाँ पिता महेश जी कहाई। भाई ले करता मन से पूजा दोसर न बात पूजा फिर सुन ले तारा गाई। करता मन से पूजा हाँ दोसर न बाटे दूजा दूजा ढेर सुनी देर का लगाई। लगाई ले देखी इतना झंझट में परिवार बा बल्ले बा सबकर सभे दुश्मने बा, बोले बा जैसे बैल बाघ के दुश्मन बा, बल्ले बा सांप मूस के दुश्मन बा, हाँ मोर सांप के दुश्मन बा, बा लेकिन तब एक जगह बनाता हाँ एक में खाता हाँ। एक जगह सुतता सुतता। केहू से केहू के कोनो दुश्मनी बा। ना ना ई परिवार के खूबी हो, हाँ ई परिवार के क्षमता हो। बा काहे केहू से केहू के दुश्मनी नहीं का है तो परिवार के मालिक हाँ टाइट बने। परिवार के मालिक के के हाँ भगवान भोलेनाथ हाँ औघड़दानी हाँ उहाँ के टाइट बनी हाँ तो केहू से केहू के कोनो दुश्मनी नहीं खे। ना ए परिवार में कटौवल नहीं खे होखा, हाँ। चटौवल होता होता पक्ष विपक्ष हाँ एक जगह बैठ के अपना लक्ष्य अपना लक्ष्य के पक्ष विपक्ष एक पक्ष में बैठ के अपना लक्ष्य के प्राप्ति कर। हाँ हाँ लड़का क्लास के बाबू ए बाबा कार्तिक जी भाई राव पार्वती माई राव पिता महेश जी कहानी। दोसर न बाटे दूजा करता मन से पूजा तेरी हे बाबू ए बाबा शर्मा मन जवन के हंसत रही शर्मा